आज हम पहुंच गलियो प्रधान शिक्षक पप्पू कुमार जी के पिताश्री महामना कुलदीप प्रसाद जी के श्रद्धांजलि सभा में भाग लेवे खेमचंद बिघा। यहाँ पहुंच के स्वर्गीय कुलदीप प्रसाद जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित के लिए। एक अलावा बहुत सारा लोग आल हलथिन। यहाँ देखो प्रमोद दयाल सर आल हखी, इनकर बेटा, एक अलावा संजय कुमार, यानी ढेर सारा लोग श्रद्धा सुमन अर्पित कैल थी। श्रद्धा सुमन अर्पित कैला के बाद पप्पू जी से भी भेंट होले। राम सलाम के बाद, अभिवादन के बाद वहां से फिर चललिए। और बहुत सारा टीचर लोग आल हलथिन। का जमात तो टीचर के ही है ने, नेता लीडर के बात छोड़ दो, लेकिन टीचर के जमात है। देखो आनंदी जी मिल गए की भी अभी प्रधान शिक्षक बन गए। पहले शिक्षक हल्की रजौली तरफ, अब नवोदय प्रखंड में आ गए प्रधान शिक्षक बन के। बहुत अच्छा आदमी हथिन। अब बहुत दिन के बाद भेंट मुलाकात होले तो कल पहले खाए के पहले जरा बैठ के कुछ गप सप होले, ओकर बाद भोजन वाला टेबुल पर पहुंचलिए। एक बाद जे भी भोजन के टेबुल पर उपस्थित हले, यानी कहे के मतलब ओकरा भर प्रसाद समझ के हम सब ग्रहण के लिए। और बाद में त्रिशूल जी आ गलथिन, ई भी बैठल की जगह इनको मिलले। बहुत सारा टीचर उचर आ रहा के। वो प्रमोद लाल भी सामने बैठल हथिन, वहाँ मुस्कुरा रहलथिन। मगहिया गुरु जी के चैनल में आवेल भी बेताब हलथिन। और बाद और सब नेता लीडर आ रहल की कहे के मतलब कि पकड़ तो पप्पू जी भाई नेता लीडर और शिक्षक समाज पर पूरा है। हो गया खाना पीना, ठीक है ना? सब अच्छा, बहुत सुंदर जगह और समय जे रहे, लेकिन आज मौसम के अनुसार यहाँ पर भी शिक्षक सबके बीच चुनावी चौपाल लगिए गए। एक बाद हम सब विदा होलिए।